एह् इंप्रैशन जेह्ड़ा क्रिएट कीता गेआ, दूसरी जगह एह् टोटली जेह्ड़ा इनकरैक्ट ऐ। महाराजा हरि सिंह ओह् पैह्ली शख्सियत हे जि'नें प्रिंसेस कॉन्फ्रेंस जेह्ड़ी लंदन दे च होई सी, he was the first and the only prince, महाराजा, जि'नें इंडिया दी इंडिपेंडेंस दी डिमांड कीती उत्थै। And he was the only Maharaja, only king, जेह्ड़ियां 550 रियासतां हियां, उं'दे चा सिर्फ उ'ऐ इक आदमी सा जिसने प्रिंसेस काउंसिल दे जेह्ड़ा उट्ठियै आखेआ कि अंग्रेज जेह्ड़े उ'नें इंडिया जाना चाहिदा, इंडिया गी ओह्दी इंडिपेंडेंस होनी चाहिदी। That is the first thing. दूसरी चीज जेह्ड़ी ऐ, महाराजा हरि सिंह होर उं'दे पैह्ले बी एजुकेशन जेह्ड़ा ऐ जम्मू दे च, उसी फरोग देने आस्तै जेह्ड़ा डोगरा जेह्ड़ी रूलिंग फैमिली सी, ओह्दा सारें कोला बड्डा रोल ऐ। तुस चाहे श्रीनगर मैडिकल कालेज दिक्खो, प्रताप सिंह कालेज दिक्खो, जीजीएम साइंस कालेज दिक्खो, और एचपी कालेज दिक्खो, हैं, अमर सिंह कालेज दिक्खो श्रीनगर, जिन्नी एजुकेशन दा उ'नें फरोग दित्ता, कुसै ने नहीं दित्ती। मंदरें गी जेह्ड़ा ऐ, ओह्दे मंदरें दे दरोआजे खोह्ल्ले उ'नें सारे।